ॻुझी न रहंदी ताज़ी हू। मार नकारा दिल विच वड़िया खेॾ गया एक बाज़ी हू। मार दिलां नूं ॼोल दितो ने जदूं तकी नैण नियाज़ी हू। उन्हां नाल की होया बाहू जिन्हां यार न रखिया राज़ी हू। तर्जुमो, जेतोणीक ज़ीन ऐं तंग खणी पुराणा हुजनि पर राह इश्क ते गामज़न अरबी नसल घोड़नि जा स्वार ॻुझा रही नथा सघनि। इश्क बबांगे दुहल नारो हणी दिलि में अची दाख़िल थियो ऐं हिकु रांदि करे वियो। जॾहिं महबूब जे न्याज़ सां भरियल अखियुनि मोहबत जी निगाह कई त दिलनि खे लोॾे छॾियो। ऐं बाहू, उन्हनि बदबख़्तनि खे छा थियो जो उहे पंहिंजे हक़ीक़ी महबूब खे राज़ी न रखी सघिया। ते तस्बीदा कसबी हुयूं मारी दम वली हां हू। मन दा मणका इक न फेरी गल पाई पंजवीहां हू। वीहण लॻियां गल घोटूं आवे लीहण लॻियां झट शीहां हू। पत्थर चित जिन्हां दे बाहू उथे ज़ाया वसणा मीहां हू। याने ऐं तालिब तस्बी पढ़ण जो तूं माहिर थी चुको आहीं। हाणे तूं औलिया अल्लाह वारिद दम बि हणे थो। तूं पंहिंजी ॻिचीअ में त 100 दाणनि वारी तस्बी लटकाई आहे पर तो पंहिंजे दिलि जी तस्बी जो हिकु दाणो बि नथो फेरी। ख़ुदा जी राह में ॾियण लाइ त तुंहिंजी निड़ी में घुटो थो अचे पर वठण लाइ त शींहं वांगुरु छलांग थो हणी। ऐं बाहू, जंहिंजूं दिलियूं पथर बणिजी चुकियूं आहिनि तन ते मींहं जो वसण बि अजायो ऐं बेकार आहे। दीवाने बाहू में इरशाद आहे, लिबास फ़क़र मी पोशी शराब हून मी नोशी चरादर मकर मी कोशी कुनी चूं किस्सा अफ़साना। याने तूं फ़क़र वारी पोशाक त पाएं थो पर मार्फत जो शराब नथो पीए। इन करे सिर्फ़ु मकर व फ़रेब जी कोशिश में आहीं ऐं ज़िंदगी खे सिर्फ़ु किस्सो ऐं अफ़सानो छो बनायो अथई।